శ్రీ లలితా సహస్రనామ స్తోత్రం. అరుణాం కరుణాతరంగితాక్షీం ధృతపాశాంకుశపుష్పబాణచాపాం అనిమాదిభిరావృతాం మయూకైరహమిత్యేవ విభావయే భవానీం ధ్యాయేత్ పద్మాసనస్తాం వికసితవదనాం పద్మపత్రాయతాక్షీం హేమాభాం పీతవస్త్రాం కరకలతరసత్తేమ పద్మాం వరాంగీం సర్వాలంకారయుక్తాం సతతమభయదాం భక్తనమ్రాం భవానీం శ్రీవిద్యాం శాంతమూర్తిం సకలసురనుతాం సర్వసంపత్ప్రదాత్రీం సకుంకుమవిలేపనామిలకచంబికస్తూరికాం సమందహసితేక్షణం శశరచాపపాశాంకుశాం అశేషజనమోహినీం అరుణమాల్యభూషోజ్వలాం జపాకుసుమభాసురాం జపవిధౌ స్మరేదంబికాం. శ్రీమాతా శ్రీమహారాజ్ఞి శ్రీమత్సింహాసనేశ్వరీ చిదగ్నికుండసంభూతా దేవకార్యసముద్యతా బుద్ధ్యద్భానుసహస్రాభా చతుర్బాహుసమన్వితా రాగస్వరూపపాషాఢ్యా క్రోధాకారాంకుశోజ్వలా మనోరూపేక్షుకోదండ పంచతన్మాత్రసాయికా నిజారుణప్రభాపూరమజ్జద్బ్రహ్మాండమండలా చంపకాశోక సౌగంధికలసత్కచ కురువిందమనశ్రేణీ కనత్కోటీరమండిత అష్టమీ చంద్రవిభ్రాజ దళికస్థలశోభిత ముఖచంద్రకలంకాభ మృగనాభ విశేషక వదనస్మర మాంగళ్య గృహతోరణచిల్లిక వక్త్రలక్ష్మీ పరీవాహ చలన్మీనాభలోచన నవచంపక పుష్పాభనాసదండ విరాజిత తారాకాంతి తిరస్కారీ నాసాభరణ భాసురా కదంబ మంజరీ క్లుప్త కర్ణపూర మనోహరా తాటంకయుగలీభూత తపనోటుపమండలా పద్మరాగశిలాదర్శ పరిభావికపోలభూః నవవిద్రుమబింబశ్రీ న్యక్కారీరతనచ్చద సుత్త విద్యాంకురాకార ద్విజపంక్తిద్వయోజ్వలా కర్పూరవీటికామోద సమాకర్ష దిగంతరా నిజ సల్లాప మాధుర్య వినిర్భక్తశ్చ కశ్చపి మందస్మిత ప్రభాపూర మచ్చత్కామేశ మానస అనాకలిత సాదృశ్య చుపుక శ్రీ విరాజిత కామేశ బద్ధ మాంగళ్య సూత్రశోభిత కంధర కనకాంగద కేయూర కమనీయ భుజాన్విత రత్నగ్రైవేయ చింతాకలోల ముక్తా ఫలాన్విత కామేశ్వర ప్రేమరత్న మణి ప్రతిపనస్తని నాభ్యాల బాల రోమాలి లతా ఫలకుచత్వయి లక్ష రోమలతాధారత సమున్నేయ మధ్యమ స్తనభారల తన్మధ్య పట్టబంధవలిత్రయ అరుణారుణ కౌసంబ వస్త్రభాస్వకటీకటీ రత్నకింకిణికారమ్య రసనాతామభూషిత కామేశజ్ఞాత సౌభాగ్య మాతవోరుద్వయాన్విత మాణిక్యమకుటాకార జానుద్వయ విరాజిత ఇందగోప పరిక్షిప్త స్మరతూరణ భంజిక గూఢకుల్పా కూర్మపృష్ఠ జైష్ణుప్రప్రధాన్విత నఖదీదితి సంచన్న నమజ్జన తమోగుణ పదద్వయ ప్రభాజాల పరాకృత సరోరుహా సింజానమణి మంజీర మండిత శ్రీపదాంబుజా మరాళీ మందగమన మహాలావణ్య సేవదిః సర్వారుణానవద్యాంగీ సర్వాభరణభూషిత శివా కామేశ్వరాంతస్థా శివా స్వాధీనవల్లభా సుమేరుమధ్యశృంగస్థా శ్రీమన్నగరనాయికా చింతామణి గృహాంతస్థా పంచబ్రహ్మాసనస్థితా మహాపద్మాటవీ సంస్థా కదంబవనవాసిని సుధాసాగర మధ్యస్థా కామాక్షి కామదాయిని దేవర్షిగణ సంగాత స్తూయమానాత్మవైభవ బండాసురవధోద్యుక్త శక్తిసేన సమన్విత సంపత్కరీ సమారూఢా సింధూరరజసేవిత అశ్వారూఢాధిష్ఠితా స్వకోటికోటిభిరావృత చక్రరాచరథారూఢ సర్వాయుధ పరిష్కృత గేయచక్రరథారూఢ మంత్రిని పరిసేవిత కిరిచక్రరథారూఢ దండనాథా పురస్కృత జ్వాలామాలినికాక్షిప్త వహ్ని ప్రాకారమధ్యగా బండసైన్యవధోద్యుక్త శక్తి విక్రమహర్షిత నిత్యా పరాక్రమాటోపనిరీక్షణ సముశ్చక భండపుత్ర వధోద్యుక్త బాలా విక్రమనందిత మంత్రిణ్యంబా విరచిత విషంగవధతోషిత విశుక్రప్రాణహరణా వారాహీ వీరనందిత కామేశ్వర ముఖాలోక కల్పిత శ్రీ గణేశ్వర
महागणेश निर्विघ्न विघ्नयन्त्रप्रहर्षिता भण्डासुरेन्द्रनिर्मुक्ता शस्त्रप्रत्यस्त्रवर्षिणी कराङ्गुलि नखोत्पन्न नारायणदशाकृतिः महापाशुपतस्त्राग्नि निक्तत्ता सरसैनिका कामेश्वरास्त्रनिग्धत्ता भण्डासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्कृतवैभवा हरनेत्राग्निसंदग्धः कामसञ्जीवनौषधिः श्रीमद्भागवतकूटैकस्वरूपमुखपङ्कजा कण्ठादकटिपर्यन्त मध्यकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्न कट्टदो भागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेबरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समयाचारतत्परा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तटिल्लता समरुचिः सच्चक्रोपरि संस्थिता महाशक्तिकुण्डलिनी विसतन्तूतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुटारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्तसौभाग्यदायिनी भक्तप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शाम्भवी शारदाराध्या सर्वाणी शर्मदायिनी साङ्करी श्रीकरी साध्वी सरश्चन्दनिभानना सातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा निष्कारणा निष्कलंका निरुपाधिर्निरीश्वरा निरागारागमदनी निर्मदा मदनासिनी निश्चिन्ता निरहंकारा निर्मोहा मोहनासिनी निर्ममा ममताहन्त्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचार समनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानातिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया महारूपा महापूजा महापातकनाशिनी महामाया महासत्ता महाशक्तिर्महारतिः महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगेश्वरेश्वरी महातंत्रा महामंत्रा महायंत्रा महासना महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्पा महातांडवसाक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुरसुंदरी चतुष्षष्टपचाराध्या चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेविता मनुविद्या चंद्रविद्या चंद्रमंडलमध्यगा चारुरूपा चारुहासा चारुचंद्रकलाधरा चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मराग समप्रभा पंचप्रेतासनासीना पंचब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानंदा विज्ञान घनरूपिणी ध्यानत्यातृध्येयरूपा धर्मा धर्म विवर्जिता विश्वरूपा जागरिणी स्वपन्ती तैजसात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंदरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचकृत्युपरायणा भानुमंडल मध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्न भुवनावलिः सार्षशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपात् आब्रह्मकीटजननी वक्नाश्रमविधायिनी निजाज्ञारूपनिगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रुतसीमन्तसिन्दूरी कृतपादाब्जधूलिका
सकलागमसन्दोह शुक्तिसम्पुटमौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अम्बिकानादिनिधना हरिब्रह्मेन्द्रसेविता नारायणी नादरूपा नामरूपविवर्जिता तिङ्कारी ह्रीमती हृत्या हेयोपादेयवर्जिता राजराजाचिता राज्ञी रम्या राजीवलोचना रञ्जनी रमणीरस्य रणत्किङ्किणिमेखला रमा राकेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसज्ञी रामा रमणलम्पटा काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जगती कंदा करुणारससागरा कलावती कलालापा कांता कादम्बरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वाधिका वेदवेद्या विन्ध्याचलनिवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेसी क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी क्षयवृत्तिविनिर्मुक्ता क्षेत्रपालसमर्चिता विजया विमला वन्द्या वन्दारुजनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचिनी संवृता शेषपाषण्डा सदाचारप्रवर्तिका तापत्रयाग्निसन्तप्तः समाह्लादनचन्द्रिका तरुणीतापसाराध्या तनुमध्या तमोपहा चितिस्तत्पथलक्ष्यार्ता चितेकरसरूपिणी स्वात्मानन्दलभीभूता ब्रह्माद्यानन्दसन्ततिः परा प्रत्यक्षितीरूपा पश्यन्ती परदेवता मध्यमा वैखरीरूपा भक्तमानसहंसिका कामेश्वरप्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृङ्गाररससम्पूर्णा जया जालन्धरस्थिता वोढ्यानपीठनिलया बिन्दुमण्डलवासिनी दहो यागक्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता सत्यः प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडङ्गदेवतायुक्ता षट्गुण्यपरिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी नित्या षोडशिकारूपा श्रीकण्ठार्थशरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेशनयना कुमुदाह्लादकौमुदी भक्तहार्दतमोपेध भानुमद्भानुसन्ततिः शिवदूतिः शिवाराध्य शिवमूर्तिः शिवङ्करी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाचामगोचरा चिच्शक्तिश्चेतनारूपा जडशक्तिज्जडात्मिका गायत्री व्याहृतिः सन्ध्या द्विजबृन्दनिषेविता तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरस्थिता निस्सीममहिमा नित्ययौवना मदशालिनी मदघूर्णितरक्ताक्षी मदपाटलगण्डभूः चन्दनद्रवतिक्ताङ्गी चाम्पेयकुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्लाकुलेश्वरी कुलकुण्डालया कौलमार्गतत्परसेविता कुमारगणनाथाम्बा तुष्टिपुष्टिर्मतित्रुतिः शान्तिस्वस्तिमती कान्तिनन्दिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलयाचलनिवासिनी सुमुखी नलिनी सुभ्रू शोभना सुरनायिका कालकण्ठी कान्तिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्धिचक्रनिलया रक्तवर्णा त्रिलोचना खट्वङ्गादिप्रहरणा वदनैकसमन्विता पायसान्नप्रिया त्वक्स्था पशुलोका भयङ्करी अमृतादिमहाशक्तिः संवृता डाकिनीश्वरी अनाहताब्जनिलया श्यामा भावदनद्वया दंष्ट्रोज्ज्वलाक्षमालादिधरा रुधिरसंस्थिता कालरात्रोतिशक्तोगा हृता स्निग्धोदनप्रिया महावीरेन्द्रवरदा राकिन्यम्बा स्वरूपिणी मणिपूराब्जनिलया वदनत्रयसंयुता वज्रादिकायुधोपेट दामर्यादिभिरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गूढा न प्रीतमानसा समस्तभक्तसुखदा लाकिन्यम्बा स्वरूपिणी स्वादिष्टानां भुजगता चतुर्वक्त्रमनोहरा शूलाध्यायुधसम्पन्ना पीतवर्णातिगर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बन्दिन्यादिसमन्विता तद्यन्नासक्तहृदया काकिनी रूपधारिणी
मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रा स्थिता अङ्कुशादिप्रहरणा वरदादिनिषेविता मुक्तोदना सक्तचित्ता साकिन्यम्बा स्वरूपिणी आज्ञाचक्राब्जनिलया शुक्लवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्यशक्तिसमन्विता हरिद्रान्नैकरसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी सर्वोदनप्रीतिचित्ता याकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतेर्मेधा स्मृतिस्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्तिपुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुलोमजाचिता बन्धमोचिनी बन्धुरालका विमर्शरूपिणी विद्या वियदादिजगत्प्रसूः सर्वव्याधिप्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिन्तरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायिनी कालहन्त्री कमलाक्षिणी सेविता ताम्बूलपूरितमुखी धाडिमी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधनियन्त्री निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्या महाप्रलयसाक्षिणी पराशक्तिः परानिष्ठा प्रज्ञानघनरूपिणी माद्वीपानलसामत्था मातृका वन्नरूपिणी महाकैलासनिलया मृणालमृदुदोर्लता महनीया दयामूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्रीषोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षकिङ्करीभूतकमला कोटिसेविता शिरस्थिता चन्द्रनिभा बालस्तेन्द्रुतनप्रभा हृदयस्था रविप्रज्ञा त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायिनी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी दरान्दोलितदीर्घाक्षी दरहासोज्ज्वलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणोन्निधि गोमाता गुहजन्मभूः देवेशी दण्डनीतिस्था दहराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्यराकान्ता तिथिमण्डलपूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी सचामररमावाणी सव्यदक्षिणसेविता आदिशक्तिरमेयात्मा परमा पावनाकृतिः अनेककोटिब्रह्माण्डजननी दिव्यविग्रहा क्लीङ्कारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी त्रिपुरातिजगन्धद्वा त्रिदशेश्वरी त्रयक्षरी दिव्यगण्डाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वागधीश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रहा सर्ववेदान्तसम्वेद्या सत्यानन्दस्वरूपिणी लोपामुद्राचिता लीला क्लुप्ता ब्रह्माण्डमण्डला अदृश्यादृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता योगिनी योगदा योग्या योगानन्दा युगन्धरा इच्छाशक्तिज्ञानशक्तिक्रियाशक्तिस्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्तिरजा चैत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्धयिताद्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्यस्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्रह्मी ब्रह्मानन्दा बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभागतिः राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजत्कृपा राजपीठनिवेशितनिजाश्रिता राजलक्ष्मी कोशनाथा चतुरङ्गबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सागरमेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवसङ्करी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सर्वोपाधिविनिर्मुक्ता सदाशिवपतिव्रता सम्प्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डलरूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमती मही गणाम्बा गुह्यकाराध्या कोमलाङ्गी गुरुप्रिया
स्वतन्त्रा सर्वतन्त्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादिसमाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानन्दकलिका प्रेमरूपा प्रियङ्करी नामपारायणप्रीता नन्दिविद्या नटेश्वरी मिथ्या जगदतिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जारम्भादिवन्दिता भवदावस्तुता वृष्टिपापारण्यदवानला दौर्भाग्यतूलवातूला जरत्वान्तरविभ्रभा भाग्याब्धिचन्द्रिका भक्तचित्तकेकि घना घना रोगपर्वतब्दम्बोलिर्मृत्युदारुकुटारिका माहेश्वरी महाकाली महाग्रासा महासना अपर्णा चण्डिका चण्डमुण्डा सुरनिषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदा त्रिसुभगा त्रयम्बका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा सुत्ता जपा पुष्पनिभाकृतिः वोजोवती दुतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया महती मेरुनिलया मन्दारकुसुमप्रिया वीराराध्या विराट्रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्ताण्डभैरवाराध्या मन्त्रिणी न्यस्तरा चदूः त्रिपुरेशी जयत्सेना निस्त्रे गुण्या परापरा सत्यज्ञानन्दरूपा सामरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामदुःखामरूपिणी कलानिधिकाव्यकला रसज्ञा रससेवतिः पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परञ्ज्योतिः परन्धाम परमाणुपरात्परा पाशहस्ता पाशहन्त्री परमन्त्रविभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतुप्ता मुनिमानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती ब्रह्माणि ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचण्डाग्ना प्रतिष्ठा प्रकटाकृतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पञ्चाशत्पीठरूपिणी विशृङ्खला विभक्तस्था वीरमाता व्यत्प्रसूः मुकुन्दा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी भावज्ञा भवरोगग्नि भवच्चक्रप्रवर्तिनी छन्दस्सारा शास्त्रसारा मन्त्रसारा तलोदरी उदारकीर्तिरुद्धाम वैभवा वर्णरूपिणी जन्म मृत्युजरा तप्तज्जन विश्रान्तिदायिनी सर्वोपनिषदुत्तस्था शान्तातीतकलात्मिका गम्भीरा गगनान्तस्था गर्भिता गानलोलुपा कल्पनारहिता काष्ठा कान्ता कान्तार्थविग्रहा कार्यकारणविनिर्मुक्ता कामकेलितरङ्गिता कनत्कनत्कटाटङ्का लीला विग्रहधारिणी अजाक्षय विनिर्मुक्ता मुक्ता क्षिप्रप्रसादिनी अन्तर्मुखसमाराध्या बहिर्मुखसुदुर्लभा त्रयी त्रिवर्गनिलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालम्बा स्वात्मा रामा सुधाश्रुतिः संसारपङ्कनिर्मग्ना समुद्धरणपण्डिता यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजमानस्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्षा धनध्यानविवर्तिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयो निर्योनिनिलया कुटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठिप्रिया वीरा नैष्कर्म्यानादरूपिणी विज्ञानकलना कल्या विदग्धा बैन्दवासना तत्त्वादिका तत्त्वमयी तत्त्वमर्थस्वरूपिणी सामगानप्रिया सौम्या सदा शिवकुटुम्बिनी सव्यापसव्यमार्गस्था सर्वापद्विनिवारिणी स्वस्था स्वभावमधुरा धीरा धीरसमर्चिता चैतन्यार्घ्यसमाराध्या चैतन्यकुसुमप्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्यपाटला दक्षिणा दक्षिणाराध्या धरस्मेरमुखाम्बुजा कौलिनी केवलानर्घ्या कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुतिसंस्तुतवैभवा मनस्विनी मानवती महेशी मङ्गलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परमोदा मनोन्मयी व्योमकेशि विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी
पञ्चयज्ञप्रिया पञ्चप्रेतमञ्चादिसायिनी पञ्चमी पञ्चभूतेशी पञ्चसङ्ख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या सर्वदा शम्भुमोहिनी धराधरा सुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता समात्मिका बन्धूककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी सुमङ्गली शुककरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्नर्चनप्रीता शोभना शुद्धमानसा बिन्दुतर्पणसन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशङ्करी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिखण्डेशी त्रिगुणाम्बा त्रिकोणगा अनघाद्भुतचारित्रा वाञ्छितार्थप्रदायिनी अभ्यासातिशयज्ञाता षडध्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्ति रत्नानध्वान्तदीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घशासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवशक्यैकरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललितादेव्यां नाम्नां साहस्रकं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीवागस्त्यसंवादे श्रीललितारहस्यनाम सहस्रस्तोत्रकथनं नाम द्वितीयोऽध्यायः। हरिः ओं तत्सत्।